सारे बहनां नै राम राम। भाई, जिस तरह आपां गोगा पीर की कहाणी कर रहे थे, जा हीर गोगा की, तो भाई, जिस तरह गोगा का जन्म होने के बाद तो फिर है ना, वो गोगा है ना भाई, अपना जवान हो गए। जवान हो गए तो अपना जिस तरह उसकी माँ ने जन्म होने पर उसकी बहुत खुशी मनाई, बधाई बांटे और तो कई दिन भाई जिस तरह मोच्छे भी रहा। और वह उसकी जो बहन थी ना, भी पहले तो उसका हो लिए थे, अर्जन सर्जन हो लिए थे, तो बराबर में तो उसका भी हो गए थे। जिस तरह गोगा होया, उसे टाइम पर उनके घोड़े ने भी नीला घोड़ा ते जन्म दिया था। तो अपना तो गोगा तो अपना घुड़सवारी सीख्या करे और अपना घूमदा फिरदा। अभी कार्यभार तो उसके पिताजी संभाल रहे थे जिस तरह, और वो अपना बाहर भीतर घूमे जांदे, क्यों तो राजा थे, राजा के राजकंवर हो गए। तो एक दिन है ना, तो वो अपना यो गोगा है ना, तो बाहर जा रहा था। तो बाहर जांदे जांदे तो उसकी माँ ने अपना बेटा ताईं सारी बात बता दी थी, भाई हम चार बहन थे, दो बहन हम याड़ा, दो बहन भाई अभी मल दो जने थे, उसने भाई वह मुसलमान ठा के ले गए थे। तो उसने जगह बता दी थी, तो कहने लग गया, भाई मैं मेरी मौसर ने छुटा के ले आऊँगा। और उते कहा भी गां है, वहाँ गां भी उसने उनते कब्जे में कर राखे हैं। तो फिर है ना, अपना के कहा कर, वो चल पड़ा, लीला घोड़ा ते लेके और अपना उड़ा चल पड़ा। हाँ, तो जिसा जाण लग गया ना, तो उते रास्ते में पहले एक है ना युवक मिला, भी उस टाइम पे है ना, उसने सांप ने डस रखा था। और गुग्गा लोगां तो देख सारे वहाँ थे, रिद्धि वहाँ सिद्धि थी से, क्यों कि वो जो मंथन करके जो उसमें तो गुग्गल लिकड़ी थी, जो उसका तेज था ना, तो वो उस ताईं पै रखा था, कर रखा था। तो अपना है ना, वो तो ऑटोमेटिक भगवान के दया तो भगवान ने की सिद्धि करया कराया भी पैदा होया था। तो फिर है ना, उसमें चला गया, उती जाकर सीधा उस राज्य में घोड़ा डाटा। तो वो उती उसकी, पहले तो उसने भी उसकी वो गाय छुटवाई, और फिर है ना अपनी मौसी लवा गया। मौसी ताईं कहण लग गया, नू का मौसी, नू का चाल भाई, मैं उसका बेटा हूँ और मैं तन्ने लेण आया हूँ। तो मौसी ने कहा, नू कहा, मैं कोन चालती भाई, जिस तरह ना भाई, कह तो लड़की के भी घर तै भाई डोली उठ्या करे, और कह फिर ससुराल में तो अर्थी उठ्या करे। नू कहा, मैं तो यहीं पर रहूँगी। भी मेरी आड़ा शादी हो गई थी, भी मेरा तो जो कुछ है, नू कहा, आड़ा ही, भी मैं आप में बोझ कोनी होना चाहते। बोला, भी गुग्गा कहण लग गया, भी ठीक है माता जी, देख मौसी जी, भी आपकी जो इच्छा वा सही है। तो फिर आ गए वहाँ उड़ा तै। तो आंदे आंदे रास्ते में ना, तो उसने है ना, एक बाग में तो वह सीरियल मिल जाए है, जो उसकी पत्नी बनेगी। तो उसका है ना, उससे प्यार हो जावा है। तो वो कहण लग गया, भाई, वो कहण लग गई, भाई, मन्ने तो अपने मन में भी आप पति मान लिए। तो वो कहण लग गया, भाई, मैं शादी नहीं करदा, भाई, मेरा तो भाई जो फर्ज है, भाई, समाज की सेवा करना है, और मैं भोग विलास की दुनिया में नहीं आना चाहता। तो उसने कहा, भी जो आप जो भी कार्य करोगे ना, जो धर्म का कार्य करोगे ना, तो उसमें आपका भी मैं कोई अड़चन नहीं डालूंगा। तो है, डालूंगी, वा कहण लगी। तो बोली, चल ठीक है भी। तो बोला, फिर जब मैं तने ब्याहण आऊँगा, तो बाजे साजा के साथ ब्याहण आऊँगा, भी मेरी माता जी के साथ बात करके। तो उसने नू ते अपनी पहचान के लिए अंगूठी दे दी। तो अपना वो अपने माता जी लोग आ गया। तो जिसा वो आगा है ना, तो उसके पिताजी की मृत्यु हो जावा है। तो कई दिन में आवा, कई दिन का जायोड़ा हुआ है। उस टाइम पा आवा तो उसकी माँ सफेद कपड़ा में मिला, तो एक सेती तो गोगा का धक्का लग है। तो वह कहण लग गया कि माता जी के हो गया, नू का कन्योर ने, नू का न्यू कैसे। तो भाई उसने है ना, भी उसने देखा ही कोन था भी दर्द के चीज हो। उस टाइम पर ना भी अपना का कितना धक्का लग है, एक टाइम पर तो बंदा जमा टूट जावा है। तो उस टाइम पर ना उसका धक्का लग गया। फिर वो सहज सहज सोधी में आया। भाई एक तो उसने राज की सोच, फिर एक दूसरी तरफ उसने वो, उससे प्यार हो गया था। तो फिर है ना उसने ना अपनी, भाई वो अपना उड़ा रोए जांदी अंगूठी ना देख कर, और उसकी माँ कहंदी, भाई तू आजकल है ना, भाई ज्यादा रोण लाग रही है, भी के होया? तो कहण लागी, नू कहा, कभी इस अंगूठी ने देख कर, नू कहा, जो ये अंगूठी है ना, भाई नू कहा, इसते, भाई उसते मैं प्यार करूँ हूँ। और जो वह सीरियल थी, उसके पिताजी ने पंडित भेज रखे थे, भाई कोई अच्छा सा लड़का, भाई जो इसके काबिल भाई लड़का हो, भाई घुड़सवारी आंदी हो, अच्छे उसमें गुण हो, अच्छा हो। तो देख कर लोवा धोरा के सारे उनमें देश में आ गया था, तो उसने कोई अच्छा लड़का नहीं मिला था। तो फिर उसते कहण लागी, जब तक उसके पिताजी नहीं थे, उसकी माँ आई ना, तो बोली, तू उस की तरफ जा जो गोगा का गाम था, भाई उसमें जा और उसमें एक अच्छा लड़का है। तो जब वो गए तो उड़ै है ना उसका रिश्ता कर दिया, भई टिक्का दे आए। तो फिर है ना सीरियल गोगा की पत्नी हो गई थी। तो भई जिस तरह है ना, तो एक टाइम पे है ना, तो जो वो काछल के बच्चे थे ना, अर्जन अर सर्जन, तो उनती तो श्राप मिल्या रहा था भई थारी सारी उम्र न्यू लिकड़ जाएगी। उसका पिताजी की भी मृत्यु होने के बाद है, तो भई उस पर जो राजमुकुट करणा था ना, तो उसका गोगा का नाम लेण लाग गे, वहाँ कहण लाग गे, हम करांगे। तो उसका गेल्या न्यू लड़ाई झगड़े करण लाग गे ना, बोले, पद पद भाई इस पे तो हम बैठांगे, भाई मुकुट हम पहनांगे। अर गोगा कहवै था, भाई थारे म्ह गुण तो क्याहें के नहीं, तमने तो कुछ भी नहीं आंदा करदा। और तो उन्हें बैंस ला ली, कोई भी होए, कोई भी चीज लेण खातर किसे ते ना मिले, तो वो चाहे कड़ियां ताईं चले जाओ, कोई भी हद पार कर दे, भई वो कोई ना कोई वो सोचदा रहा करे, भई मैं इसने नीचा क्यूकर दिखाऊं, कैसे इसने हराऊं, कैसे इसने पाऊं। तो वो के करे है भाई, जो दिल्ली के राजा हुआ है ना, उसके पास चले जा है, वो कहण लाग जा है, भाई आप पे है ना गोगा है ना, तो न्यू कह चढ़ाई करेगा अर आपके साथ लड़ाई करेगा। अर वो प्लान बना राख्या, वो झूठी जाके उस ताईं कह दे अपने भाई के विपरीत, भाई इतनी बात कह आवे है, तो फिर वो लड़ाई करण आवे है। तो जिसा भी ये चढ़ाई करण आवे है, और अंत इतनी से कह दे है, तो ये रस्ते में जावे है ना, तो इसके भाई दोनों मारण खातर इसने तैयार हो जाए हैं। भाई अपनी प्लानिंग में पास हो गए ना, तो भाई आपां ने पद मिल जाएगा वो। तो उसमें होण नहीं पावे, तो वो दोनों की नाड़ तार दे, और वो नाड़ तार के अपना घरां ले आवे है। भई उसकी माँ तई बता दे, भई मेरे साथ ये न्यू न्यू करे थे, और भई मन्ने इसकी नाड़ तार दी। तो उसकी माँ ना अपनी बेबे के बालकां की नाड़ तरी ओड़ देख के तो उतनी अच्छा नहीं लाग्या। बोली, मन्ने कितनी उस तै भी मन्ने बच्चा भी मेरा बेटा पाला था, करया था, और मन्ने न्यू नहीं पता था भई अपने घर में भाई ऐसे काम करेगा। तो उसकी माँ अपना बेटा तै नाराज हो जा है, हो जा तो उतै कह दे भई मेरी आँख्यां के सामने तै तू चल्या जा। अभी जब तभी कोई भी होया ना, जो अच्छा संस्कारी बालक है, माँ बाप जुकर कहना तो भाई वह न्यू ही करें, तो वो अपना घर छोड़ कर चले गए थे वो का। तो एक बार है ना, तीजां का त्योहार आ जा है, तो उस टाइम पे है ना, या सीरियल है ना, सिंगरै है। तो उसकी सास कहण लागी, न्यू कह, क्यों सिंगरै है तू? भई तेरे पति तो याड़ै है नहीं, और तू भी इतनी सुंदरी साड़ी बांध रही, कर रही रोर। तो वा कहण लागी, न्यू कह, माता जी, भई मेरे पति कहीं नहीं है, मेरे पास आवे हैं, भई आपके आगे पीछे आवे हैं। तो वा कहण लागी, भई मेरा बेटा ऐसा नहीं हो सकता, भई एक बार मेरा बेटा मुंह मोड़ ले ना किसी चीज़ तै, तो दोबारा वो घर में नहीं बड़दा। तो फिर है ना, वो दोबारा आया ना किते उसकी माँ ने देख लिया, और वो लुकमा सी है, तो उसकी वा आँख्यां में आँख मिलाणा चाहवै थी, करै थी, वा दुखी हुई, वा भी दुखी रहण लाग गई। तो है ना, दोबारा वो कहण लाग गया अपनी पत्नी ताईं, भई मैं आऊँ या ना आऊँ दोबारा, भई वो अपने दुख संकट भी अपनी पत्नी के साथ भी शेयर करण लाग गया आपस में। तो फिर है ना, तो लीला घोड़ा ने लेकर करके भी अपनी माता जी तै रुष्ट होकर तो गोरख टीला की काण चाल पड़ा। अन भाई जो गोरख टीला बन रहा है हनुमानगढ़ काण, भी जो उनके गांव से भाई बतावां 80-90 किलोमीटर दूर है। तो वहाँ पर उसने उनके गोरखनाथ भी, उनके जो गुरु हैं गोरखनाथ मिल जाए, वहाँ कह दे भई तेरा टाइम पूरा हो गया और भी अपने बता दे है सारी कहानी। तो उसने कहा था भई आपने उस तरफ जाना है। फिर उड़ै जाकर ओ धरती माँ को नमस्कार कर कर और भई कहण लाग्या भई माँ मन्ने अपने चरणां में ले ले। भई उस टाइम पर वा धरती पाट जा है और भई गोरखनाथ है ना, या गोगा पीर है ना, भई लीला घोड़ा समेत वहाँ धरती में समा जा है। फिर उसके बाद है ना, तो भई थोड़े दिन भई वो कहण लाग गया, उसमें हो गया, समा गया धरती में। तो फिर कहण लाग गया, भई मेरी पत्नी और मेरी माता भी जो भी पीछे तै वहाँ हो रही है ना, तड़प रही है, रो रही, भई उनती भी मैं ले आऊँ के वो जो रोण लाग रहे। तो जब गोरखनाथ ने कहा, भई उनका टाइम नहीं आया, भई जब टाइम आवेगा ना, तो फिर उनती भी बुला लेंगे। इसी तरह भी जब है ना, गोगा है ना, तो उड़ै के जिस तरह कोई ग्वाले होंदे करदे, गऊ चरांदे रोर, तो उनके गाँव उस टीले पै आ जाया करदे, आके ऑटोमेटिक है ना, तो दूध अभी उसने प्या के जाया करदे। आपां कई बार ने कह दिया, भैंस ती तो दूध ए नी दिया, गां ती तो दूध ए नी दिया, तो या सारी है ना गोगा पीर की सारी वा चीज होवै है। तो उस टाइम पर उनके ग्वालां ने लोकां देख्या ना, उस गोरख टीला पर जाकर देखदे तो गऊ के चारों थाणां में दर ला कर जिस तरह गोगा पीर बाहर आकर दूध पिया करदे। भी न्यू कहना तो भी ओ कहा था ना भी अमर है, तो भी आज भी उड़ा भी जो भी है ना, कहूँ भी न्यू का न्यू लीला घोड़ा पर भी गोगा पीर दिख है। जै आज तक भी जिस तरह चिरंजीव अपना हनुमान है, न्यू आज अभी गोगा पीर ने चिरंजीव मानना है। भी नाथां के नाथ संत है। तो भी, और फिर है ना, वा के का करें, उसकी बहू का जब टेम आया, तो उसकी पत्नी भी न्यू कहंदे ना भी उड़ा दिखे हैं, भाई दूध पीवे हैं। तो वो एक दिन देखण आए थे, भी देखण आए न तो गेला उसने बुला ली, भी उसने भी अपनी पत्नी ने भी गेला ले गया। फिर एक दिन फिर उसकी माँ आई, तो उसकी माँ ने भी, तो भी कहण लग गया गोरखनाथ ताई, भाई मेरी माँ भी चली गई और मेरी पत्नी भी चली गई, भी मेरी मौसी मौसी रह गई। तो फिर वो मौसी ने भी उड़ा ही ले गया। भी आज ज्यां तो उड़ा गोरख टीला पे भी गोगा पीर का जड़ा भी बना रखा है, तो आज भी उड़ा चारुआं की पूजा हुआ। इस तरह भी गोगा पीर का जन्म होया और गोगा पीर की भी अमर कहानी हुआ। भी गोगा पीर को भी सत सत प्रणाम। हे गोगा पीर, सबकी मनोकामना पूरी करिए। आपको कोटि कोटि नमन। छह घड़े अमृत के भरे जाग, भी दो कहण आले के, दो सुणन आले के, दो गोगा पीर के। हे गोगा पीर, भी सारे बच्चा ने इस तरह की बुद्धि दिए, सुथरे काम करवाइए। और आपको जिस तरह भी आज है ना, अपने बच्चे ने किताब किताबां में रह ले हैं, कर ले हैं, भाई इस तरह की चीज़ां न मानते नहीं, जो इसे उठने बैठने थे, ये तो ये बात थी तो ये रही नहीं। भी इस तरह जाते गया था, भी जो आने वाला टाइम है ना, उस टाइम पर भी जो आदमी होंगे वो पूजा नहीं करेंगे, भी कलयुग आ जाएगा। भी उस कलयुग को जगाने खातर भैया जिस तरह भी गोरखनाथ ने भी गोगा पीर की या दे थी, गोरख ने भी जन्म लिया था और ये गोगा पीर ने जन्म लिया था। भी राम राम।